रा धणी कुण है? काम करो तो घर रा बड़ा हावळ होसी। वो तो भाग्या, गया तो लंबा ही गया। ओह नो! अरे जल्दी चलो ना, बस निकल जाएगी। बाड़मेर वाली बस कदे री गा है? वो तो पी गई। अब और कितने बजे? मैं तो वारे आया ये टाणे। क्या? बोली है कि हुणे कोनी? अरे बस अब कल है, आज तो चली गई। ओह my God. की वो पलट खाती? तू ढल पो एज में। अब क्या करेंगे? हाँ, आइडिया। क्या? जल्दी बताओ। क्या क्या, वापस चलते हैं घर। क्या? मैं तो नहीं चलूंगी उस घर में, पैर भी नहीं रखूंगी वापस। ये कुण फाफड़ा जीमा है? क्या करेंगे अब? अब एक ही रास्ता है, वापस चलते हैं घर। हरगिज नहीं, मर जाऊंगी लेकिन उस घर में वापस नहीं जाऊंगी। ओ पड़े तड़ो जाए पड़ पी मई। क्या कहा? कुछ नहीं, सॉरी, सॉरी। आप यही चाहते हो ना कि मैं मर जाऊं, तो क्यों किया मेरे से प्यार? सॉरी यार। आप एक काम करो, गाड़ी मंगा लो किराए पर, चलते हैं। गाड़ी? हाँ। पहली बात तो यहाँ गांव में गाड़ी मिलती नहीं है, और मिलेगी तो किराया बहुत लगता है। अब? अब चलो घर चलते हैं। नहीं। मैं तुम्हारी हर बात मानता हूँ, आज मेरी भी मान जा प्लीज। ठीक है, पर उस बुढ़िया को समझा देना, मेरे से झगड़ा ना करे। हाँ ठीक है, समझा दूंगा। चलो। ओह नो! तुम चुप रहना, कुछ मत बोलना। हाँ, इधर हूँ। घरां में जी पग पो दीनो, तो लट्ठा लट्ठा गिरिया एड़ा वांगी तो घणा दिन याद करो। ये क्या हो रहा है? अरे थे करो की हो, मने मई आण दियो। मई आण दियो। जदे तो थैलो ले रवाना हुआ। हूँ आई खाटो देण। अन जो ते साहब तो हड़क माथे पुगा। ए जाता ही हता। तो क्या पीला चावल दीना के आवरा? बस पी गई। अब बाग थारा। ओह नो। जदी लुगाई औरा लार वालिया हुगोड़ा लार लार पुगा गया। ये क्या कह रहे हो? हमें आया है पाछा मने होंगो देण। यो की करो बूढ़ो हारा, मई आण दियो मने। आज का ही रुकना है, कल तो हम चले जाएंगे। हाँ, दे मारे धर्मशाला खोलोड़ी। थार मन करे जदी आओ, मन करे जदी थी छोड़ी जाओ। बकवास बंद करो, हटो यहाँ से। लाडी ने को कौन जदी हुई है बोल की, एक दिन दी न उठा माथे जको। हे बूढ़ा। वणा री लई, माठो। खांचे है लुगाई री भीड़। एतरा की भांजी था जको बाहर में लाडी सा ले आई वे। अरे ओ मैं लव मैरिज की हो। के मा कीला? खेत तो को खड़्यो। अब मेरे पैर है ना दर्द हो रहे, अब मेरे से खड़ा नहीं रहा जा रहा है। मुझे घर मार आया तो मैं बुन माणे कोनी। पर ढलो मांडो ली। हालो, वो देहा जाल जाया। ओ रिया है पेट दर्द। जे तो बाप हो गंदी नी थी के जा P. Oh, no, no. सुनो, मुझे प्यास लगी है, जाकर पानी लेके आओ ना। तू जा पी, हूँ तो को जाऊँ, डोकरी आगी लठ ले बैठी है। क्या बोल रहे हो आप? तुम खुद जाओ, मैं नहीं जाऊंगा, मुझे डर लग रहा है। हाँ ठीक है, आप बैठो, मैं नहीं डरती, मैं अभी जाती हूँ। हाँ? मार डाला इस बुढ़िया ने। ट्रिपल मार रहा साली ने। तुम तो डरने वाली कहाँ थी? चुप करो, शर्म नहीं आती है हंसते हुए? अब क्या हुआ? तुमने बोला ना हंस क्यों रहे हो, इसलिए रो रहा हूँ। चुप करो, जाओ पानी लेके आओ। जाइए, केनो न्याल कर। No, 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 no. ये क्या है? पानी है, जहर तो है कोन। कहाँ से लेके आए? लेटरिन बाथरूम में भरे लायो। छी! जाओ पीने का पानी लेके आओ। की खादो है, एड़ो ठा कोन लागी है तेरे। अरे हुणो, पानी जग दियो न ज्यो। टंकी आबा। ले, पड़ लुगाई रे साथी में। ले पानी, तू पी, मैं वापस आता हूँ। हेलो। हाँ, आज तो जाणे करे भी निकाली, पण टेम री तो ध्यान हती मना बस री। हाँ? पण ए तो हम्प्योड़ी बैठी है। हेर रा ए खर्चा महंगा, की करो? हाँ रे माटी, हेर वो घड़ीक ए ले आओ, ए ले आओ, घड़ीक ए ले आओ। हूँ तो ये खर्चा में आळियो वो। गाँव में रहे तो जरूर कईं अकल आ है। हाँ, पण ओ तो सही है, गाँव में रहे तो जरूर कईं संस्कार हीखे। पण ए तो 3 दिन हुआ आख पाई बैठी है, केड़ी सेवा करे है माँ बाप री। अरे सुणो। अरे हाँ, माटी एड़ी रळ पड़ाई है लारे। अरे हुआ क्या? अरे हाँ, आवो, आवो। ठीक है, कईं करो जुगाड़। ठीक है। अरे हाँ, क्या हुआ? क्यों चिल्ला रही हो? मुझे भूख लगी है। बाठा बखा। क्या कहा? कुछ नहीं, सोचते हैं खाने का जुगाड़ कैसे करें। तो आज तुम भी मान जाओ प्लीज। सुन, मैं आपकी आप। पिंटू नर को सुन, एक मेरी बात मान, मैं तेरी हमेशा बात मानता हूँ। बस बात खत्म। एक्शन। सुन तुम्हारी बात। सुन, मैं आपकी हर बात मानता हूँ। तो आपकी, मैं आप चुप। की नहीं। क्या को? सुन, मैं तुम्हारी हर एक बात मानता हूँ, तो आज मेरी भी मान जा प्लीज। एक्शन। सुन, मैं तुम्हारी हर बात मानता हूँ।